अ'ऊं गलानी आं सच्च वो, माड़े बांकू देआ चाचुआ, मिकी बी लेई चल कश वो, माड़े बांकू देआ चाचुआ। अज्जकल नी सारियां आखदियां कन्नै गै लेई चलो। परानियां नौकरी जंदे हे बंदे ते नारां घर सांभदियां हियां। ते अज्जकल अगर बंदा सूट बूट अपना करा दा होऐ त्यार नौकरी जाने बास्तै, ते नार पैह्लें ट्रंक त्यार करदी ऐ। इक नार बैठी दी, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा आशू ऐ। आशू जी। हां जी। उ'आं घर आह्ले थुआढ़े बी कोई बाह्र नौकरी करदे जां? हां जी, नौकरी न। पैह्लें सारे थुआढ़े अपने डुग्गर भ्राएं सारे थुआढ़ा मिगी आए ओ साढ़े ग्रांऽ बिच, थुआढ़ा शुक्रिया, धन्यवाद ऐ बड़ा, सानू बी मौका दित्ता न बोलने दा ना। बिल्कुल, मौका केह्, पूरा गै में खंगालना सारा किश, उ'आं इत्थै पति देव। पता, एक्चुअली इत्थै बैठदे मर्द मुर्द बैठदे, अस घट्ट गै बैठदे आं। असें हक्क दुआई ओड़े ना, हून अज्ज थुआढ़ी ताइयें धन्यवाद ऐ थुआढ़ा बड़ा। हक्क मिली गेआ, ते नारें बी इत्थै चौराहे पर बौह्ने दा हक्क ऐ। हां जी। हून गल्ल ऐ जि'यां गीता दे बोल हे, हां जी। "मिगी बी लेई चल कश वो।" बंदा बाह्र नौकरी करै ते नार घर की रवै? हां, ओह् होंदा ते है ही ऐ। ते ओह् जनानी दे दिल च आंदा ही ऐ, कोई बी हो, में होआं, कोई बी ऐ, कि कन्नै गै जां। कन्नै गै जां। कन्नै गै जां। ते जिस मां प्यो ने पुत्तर जम्मे दा होंदा, ओह् सोचदा भई नूंह् मेरी सेवा करै। सेवा करै। ते अज्जकल करदियां? नेईं, बिच्च जेह्ड़ियां करदियां बी हैन, ऐसा निं, सारे निं ऐ, ऐसा कोई ऐ, करदियां बी हैन, जि'नें अपना फर्ज समझदियां न, ओह् करा दियां न, अज्ज बी करा दियां न, ऐसे निं। जां आखदियां भई पले पलाए दा पुत्तर सानूं देओ, बाकी थुआढ़ा कम्म मुक्की गेआ। नेईं, नेईं, एह् ते टाइम ऐ ना, अज्ज उ'नें दित्ता असें, कल असें बी ते देना उ'नेंगी। ओह्दी गै त्यारी में पुच्छा ना भई, क्या ऐसी त्यारी बी होंदी ऐ कि अज्ज तुस कुसै दा खोआ दे, कल थुआढ़ा बी खोना? एह् दिक्खो, एह् सोचियै चलना पौंदा सानूं कि हां, कि अज्ज जि'यां अस अगर उं'दे कन्नै करगे, साढ़े बच्चे दिक्खा दे न साढ़े, भी एह् केह् करा दे न मम्मी, दादू, दादी। अज्जकल ते बच्चें बास्तै सवेरै 4 बजे उट्ठियै किन्नी त्यारी करनी पौंदी ऐ, उ'नें स्कूलें पढ़ाना, लखाना, और बड़ी दूर तकर, मतलब, पढ़ाने बी तुस बाह्र भेजा दे अज्जकल डिग्रियां करने बास्तै। हां, फ्ही इ'यै कोशिश होंदा, हर बच्चा, मेरा बच्चा अग्गें जा, बच्चा जा अग्गें, कोशिश और कमाइयै पैसे चार मेरी तली पर टका। तली पर, ते खुशी, ओह्दी खुशी अलग होंदी ऐ, अलग ऐ। ते जिसलै ओह् बाह्र पढ़न जंदा, उत्थै गै स्हेली पना करी लैंदा। हां, ओह् ते केईं ते बाह्र गै ब्होई जा दे। हां, अज्जकल ते बाह्र आह्लियां गै लेआंदे। हां, ते फिर ओह् केह् करदे, फिर ओह् बाह्र आह्ली जेह्ड़ी औंदी ऐ, ते ओह् आखदी, "भई, इद्धर आह्ले छड्ड, मेरे मां प्यो मेरे, हां। ओह् फिर दिक्खो, बेटे बी थोह्ड़ा उसी बी दिक्खना चाहिदा ना। ते बेटे बी इ'यै संस्कार दिखदे, भई, मेरी मां ने अगर सस्स सौह्रे दी कीती दी ऐ। ते ओह् बी फिर ओही उ'नें आखना, ते कु'न्नै पुच्छना फिर? जी। एह् ते है ना स्हेई। इक चीज होर ऐ, खास करियै साढ़ी संस्कृति दे बिच अस पराने अपने तीज त्योहार दिखदे हे, रीति रिवाज दिखदे हे, हां जी। बड़े मान इज्जत हा इक दूए दा बड्डे दा। बड़े। कुतै सस्स घर च बैठी दी होंदी ही ते नूंह् जेह्ड़ी ही, ओह् सामनै नंगे सिरे नेईं ही निकलदी। हां, स्हेई ऐ। अज्ज? अज्ज दा टाइम ते बड़ा अग्गें चली गेदा। चुन्नी ऐ कोई जनानी कोल रेह्दी गै जाओ। हां। नेईं, जेह्ड़े साढ़े इद्धर मंडी दा कल्चर ऐ ना, हाल्ली बड़ा अच्छा ऐ अभी। जो बी ऐ ना, बड़ा अच्छा ऐ। इत्थूं दियां लेडीज ने जां कुछ बी ऐ, हर मान सम्मान, मर्द दा बी सम्मान करदियां न, ऐसा निं ऐ। पर ओह् पराना अस दिखदे भई नार जेह्ड़ी ऐ, ओह् केह् करदी ही भई जिसलै न्हाई धोइयै त्यार होना, हां जी, हां जी। उन्न बड़ी सोह्नी गुत्त करनी और सैंटर च चीर कड्ढना, चीर दे बिच उन्न संदूर पाना। हां जी, आखदे जिन्नी लंबी मांग, इन्नी पति दी उम्र लंबी। उम्र लंबी होंदी। हां, एह् ते जेह्ड़ी पैह्ली दिक्खो, अज्जकल पैंसलां चली दियां, निक्का जेहा टिक्का लांदियां न, ओह्दे कन्नै केह्, ओह् सोचदियां भई उम्र घट्ट होऐ जां केह् सोच ऐ उं'दी जेह्ड़ी निक्का जेहा टिक्का लांदियां न? एह् फैशन दे दौर ऐ, उम्र दी घट्ट बी निं ऐ, बस इ'यो फैशन, जि'यां कि उ'न्नै दिक्खेआ ते मेरे दिल च आई गेआ, इ'न्नै इ'यां कीता, में बी इ'यां करना ऐ। केईं सप्प बिच्चू बी बनान लगी पौंदे। ओह् ते फिरी ओह् डिजाइन ऐ, फिर फैशन I जंदा कि हां, एह् चला दा ऐ, हून इसलै बड़ा फैशन चला दा, ओह् करो। नेईं, ऐसा निं, जेह्ड़े करने आह्ले, अज्ज बी दिक्खो तुस, लेडीज साढ़ियां बड़ियां न जेह्ड़ियां कि अज्ज बी इत्थै ते में दिक्खा ना जे ऐ, में तां, हां, मंडियें च में बोली, हल्ली बी बड़ा अच्छा ऐ, मर्द दी में समाज दी गल्ल करा ना कि समाज दे बिच दिक्खो अज्ज। समाज ते दिक्खो बड़ी दूर अग्गें चली गेदा। अग्गें बच्चा होंदा हा घरा दे बिच, अगर उसी डांट पौंदी ही कुसै कोला, ते ओह् छपदा हा निं मां दे आंचल च। हां, आंचल च कुतै छप्पी जाना, बड्डें कोल छप्पी जाना, जे मम्मा ने मारेआ, दादी कोल चली जा, दादू कोल चली जा। अज्जकल ते गुस्सा ओह् आंचल कुत्थों लब्भने जेह्ड़े हून नमीं पीढ़ी आवा दी, उ'नें ते दपट्टा गै सिरै पर तुआरी ओड़े दा ते बच्चा कुत्थै जाग? ताहीं ते अज्जकल दिक्खो किन्ना डांट पवै ते कुतै सुसाइड करी लेआ। बस मां प्यो अज्जकल ते आक्खी बी निं सकदा बच्चे गी। बोले न, नेईं जरदे न, ओह् उ'नें कोई आंचल निं तुप्पना, ओह् सिद्धे टैक तुपदे बाह्र जाने आं, भी कुतै आंचल करन बी केह्, अज्जकल बिजली आह्ले उच्चे रक्खे दे कुड़ियें घर, पता निं ओह्दे कन्नै बाल सिद्धे करी ओड़दे ते आंचल टिकदा गै निं ओह्दे उप्पर। कन्नै शैम्पू लांदियां न। नेईं, अगर ओह् चाह्न ते लग्गी सकदा, ऐसा निं ऐ कि। इक चीज होर अस दिखदे हे भई पैह्ले जमाने दे बिच जि'यां अस बाह्वै जंदे हे ते छिल्ली चढ़ानी ते कोई दिक्खना भई कन्न कट्टी छिल्ली होग ते ओह् बाह्वै नेईं चढ़दी। खंडत, मतलब कोई खंडत नेईं चढ़दी। ते कन्नै दा दान जिसलै करदे लोक, हां जी, हां जी। ओह् जिसलै केश कटाई ओड़े ते ओह् खंडत निं होंदा? दिक्खो, एह् ते है ही ऐ, बोलदे ना, सारे बोलदे, पर ओही ऐ ना, अज्जकल बेटे बच्चें गी बोलो ना, स्हेई ऐ, अपने बच्चे कुसै पर ते नहीं देनी, कुछ नहीं होता, कुछ नहीं होता। हाँ, पहले पुराने हो आपके ख्याल। पर 90% अज्ज अस दिक्खा दे आं कुड़ियां जेह्ड़ियां ब्होआ दियां, ओह् खंडत केश कटोई गेदे। हां, ओह् पटोई गेदे। और सब तो बड्डा दान जेह्ड़ा कन्यादान मन्नेआ जंदा। आखदे धरती दे दान कोला बी उप्पर कन्यादान। कन्यादान, ओह् ते हां, ओह् ते स्हेई ऐ। एह् ते चल, दिक्खो, अग्गें बी होना ऐ, एह् निं ऐ कि कदूं दी चली दी ऐ पीढ़ी, अस केह्ड़ी पीढ़ियां पता बी है निं सानूं, ते पर एह् चलदियां, अग्गें बी चलना, एह् कन्यादान ते है ही ऐ। पर हून जेह्ड़े साढ़े बच्चे। कसूर कोह्दा होंदा जेह्ड़ा बाल कटाने दे बिच जां ते बुआ ते जां मासी, एह् दो करैक्टर ऐसे न जेह्ड़े अगर घर दे बिच बुआ होऐ ते उंगली फड़ियै ब्यूटी पार्लर लेई जंदी, ते जे कुतै कुड़ी लाड़ी प्यौकै जा ते अग्गें मासी बैठी दी होंदी ऐ कैंची लेइयै। नेईं, एह् ऐसा निं ऐ। एह् ते इक क्हावत बनी दी ऐ, बुआ गी ते जां ओह् करने गी। प्यार बी ओह् बी बड़ा करदी। बुआ सब तो बच्चे गी प्यार, भतीजे गी ओह् ही करदी ऐ। एह् बी जिन्ने बी, मतलब, में निं कि बुआ सब तो प्यार करदी ऐ ज्यादा। इ'यां इक क्हावत जां मजाक दे तौर पर बुआ जां मासी बदनाम थोह्ड़ा इ'यां करी ओड़ने कि बोजू थोह्ड़ा होई जंदा, रौनक लग्गी जंदी, बुआ इ'यां होई, बुआ इ'यां। मेरी ते एही सोच ऐ कि नेईं, इक तरफा अगर प्यार अस बी देओ ते अगला बी। में थुआढ़े पुच्छना, जि'यां हून अग्गें औने आह्ला टाइम ऐ, हां जी। जि'यां सावन दा म्हीना चढ़ना ते रुट्ट राड़ें दे त्यहार होंदे हे। हां जी, हां जी। कदें खेढे तुसें रुट्ट राड़े? ओह् ते असें ते खेढे, पर आने आह्ले साढ़े बच्चे न। स्कूलड़े मंगवाई लैंदे। हां, कन्नै लड़का ही। अज्ज त्यहार ऐ स्कूलड़े दा। हां जी, हां, है, है। लेई लैंदे सब कुछ। सब कुछ लेई ला, हां। पर पता कोई पुच्छो भाई स्कूलड़े दा त्यहार केह्? नहीं, नहीं पता, बच्चे गी पता नहीं क्या होता है ये। फिर उस त्यहार गी फिर मनाना चाहिदा जिसदा पता गै नहीं, ज्ञान गै नहीं। नहीं, चलो, जिन्नी कोशिश है कि बोलो, 10 बारी बोलो, पिच्छे बी लगगे, इ'यां नहीं, ऐसे होता है बोलने, कुछ ते कुछ बोलङन, इक बारी ते बोलना, हां जी, ठीक बोला दे न। ते अग्गें उं'दी मर्जी, जिन्ना साढ़े कोलों संस्कार अस देआ ने अच्छे होने ते हून इस बारी जेह्ड़ा स्कूलड़े दा त्यहार औग ते तुस कोशिश करेओ सारे बच्चें गी समझाने दी। ते एह् स्कूलड़े है केह् चीज ने, क्यों मनाए जंदे? हां, एह् पता ही नहीं साढ़े बच्चें गी, कोई बी पता भी केह् होंदा, आप तो ऐसे करते हैं। हून पैह्लें तुहानू उ'ऐ थोह्ड़ी गल्ल थोह्ड़ी होंदी कि नराते अस रांह्दियां बेटियां जिन्नियां बी हैइयां, और सारें गी तलाऽ जां कोई नैह्र जां कुत्थै होना, उत्थै अस पुज्जन जाना और गांदे जाना। किन्ना रोना, भजन गाने माता दे, और इक कल्ली कल्ली माता बनांदे न घर, अपने अपने घर। और शाम गी सारे जिन्ने बी इक घर माता रानी, कोई बी इक घर चुनी लैना, हर 6-6 म्हीने बाद, हां, बचैलन, फिर उ'नें गड़बा। और ओह्दे जंदे बक्खी असें ओह्दे परछाई निं कुसै दी पौन देगी, माता गी शनान करना असें। होंदा निं इन्ना। अजकल कु'न ऐ जा दा? कोई निं, बाह्र निकलदा ही निं कोई। अपने घर ऐ, माता बनाओ, मिट्टी दी माता बनांदे हे अस। मम्मी अपनी माता कोल इ'यां रक्खना, फिर पैसे लगाने ओह्दे पर, सत्त, मतलब, उत्थै करना, सोना, रोटी जिन्नी बी अपनी अपनी सारें रोटी उं'दे घर लेई आनी, खानी उत्थै माता दे अग्गें। मते सोआद बी औंदे सारें जिसलै सब्जी बंडी किन्ना, हां, किन्ना आनंद। हून तुस है निं, इक दूए दे घर दरवाजे च जंदे ही निं अजकल। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो, समें दी तब्दीली ऐ, पर ओह् जेह्ड़ा प्यार मुहब्बत अस अपने बचपन च दिक्खे दा, अज्ज दे बच्चें गी ते पता कक्ख निं, सुआए मोबाइल दे ते जां वीडियो गेम दे। इ'नेंगी अपने तीज त्यहारें दा पता निं, खेढें दा पता निं। पैह्लें डंड पलाओ जां कुड़ियां जेह्ड़ियां गीह्टियां खेढदियां न, मोबाइल गै सब कुछ ऐ। एह् गल्लबात दा सरिस्ता होआ चला। दोस्तो, इक होर गीत सुनने आं, फिर कुसै दा होर मन टटोली उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं।